राम राम भाई सबने, मैं परफेक्ट जाटनी। जैसे कि गुआना से कति एक नंबर की लुगाई। मेरे बच्चों को देख लो, एक बच्चा तो यो सोवा, देख मेरा लड्डू बेटा, एक मेरी लड्डू काला काला गुलाब जामुन वो सोण लाग रहा। तो भैया वीडियो होने वाली है स्पेशल इन ब्रांच प्रांच आलियां खातर, जो ये ड्रामे खिंडा रही है ना, जो ब्रांच लेण आली है, देण आली है। देण आलियां की तो बतेरी भी पिट ले, देण आलियां की तो पिटे जागी। और जो ये लेण आली है ना, इनके बारे में मैं कुछ कहना चाहूँ हूँ। ये ना घणी अधर हो रही है, घणी अधर जमा पैसा खा रही। अर इब एक दूसरे ने नीचे गिराण खातर, अपने आप को ऊपर उठाण खातर दूसरे ने नीचा गिरा। हर दूसरा मीन्स म्हारे वर्गियां ने बदनाम करे हैं, वो तो नू कर दिया, वे तो नू करया करे, वे तो सारी सूट आलियां के पाछे लाग रही, वे तो सारी नू हो रही। भाई हम नहीं लाग रहे किसे साली का पाछे, कोई नहीं, किसे के पाछे नहीं हम। और हाँ, किसे दो रुपये लेके वीडियो ना बना राखी, अपने दम पर अपनी आवाज, अपनी बात बता राखी है। थारा जी करे मानो, ना जी करे मत मानो। तुम वे हो जो आकर फोन मैसेज करके ने, "दीदी अपना नंबर देना, दीदी आपसे बात करनी, दीदी आपका मेरा हस्बैंड फैन है, दीदी मैं भी आपकी पंखा हूँ, दीदी आप मेरे बालक भी आपके फैन हैं।" हैं, ये तुम दूसरा का चुगली चुपाटी करते हांडो, बुराई करते हांडो, उसने तो नू कर दिया, उसने तो नू कर दिया, वा तो नू करे है। के कर दिया, के कर दिया? एक गुर भी ना सिखा रखा, अरे एक नहीं कई गुर अपने धोरे राख रखे हैं। शेर का भी घमंड हो गया था अक बिल्ली मौसी पे, मैंने सारे गुर सीख लिए, लेकिन पेड़ पे चढ़ना तो बिल्ली मौसी ने मेरे तलाकी ते फिर भी ना सिखाया था। अर हमने भी कई गुर अपने धोरे राख रखे। थारे वर्गियां तो ना नू के ये सूटे तो बेचो हो, हैं? अकल नाम की चीज तुम्हारे में है नहीं। बेअकल थी जी, बताओ, तुम उड़ा रुपये दे दे कने ब्रांच, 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 दे दे, दे दे, दे दे, दे दे, कदे दीदी, कदे जीजा, कदे दीदी, कदे जीजा, कदे वे दो दीदी, कदे वा एक दीदी, कदे वो जीजा कौन बेसुधा लुट के बैठ गया। तो भाई, अपनी लिमिट में रहना, म्हारी गैल पंगा लेने की आवश्यकता नहीं है। ना तो थारे पे सूट पहनने और ना थारे सूट चाहिए, कुछ नहीं चाहिए थारे पे। एक निस्वार्थ हेल्प जितनी भी हो सकी, जिसी भी वीडियो के माध्यम तै या सांत्वना देण के माध्यम तै वो करी है, हमने कुछ बुरा ना करया। और जै आइंदा किसे नू बता दी ना, फलानी ब्रांच आली और फलाने शहर आली तेरी नू बुराई करे थी, उड़े आकर थपेड़ दूंगी मैं तो, ठीक है? क्योंकि दुश्मनी जितनी शिद्दत से निभाऊं ना, दोस्ती शिद्दत से निभाऊं हूँ, इसीलिए मैं दुश्मनी शिद्दत से निभाऊं हूँ। एक छोटा सा काम गलत कर रखा है, उस रांड ने आज तक भुगतन लाग रही है। मैं जीऊंगी ना जब तक भुगतेगी, चाहे वो थोड़ा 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 थोड़ा, मैंने कितना ही देना आई है उससे। कुछ तो स्टैंड रखो, कुछ तो रखो नू, अक या चीज तो हमने नहीं करनी। तुम ऊपर उठो, कोई नहीं रोकता तुमने ऊपर उठ, कम तो कम दूसरे ने तो नीचे गिराने की कोशिश ना करो तुम। हैं? रुपये कदे किसे के, मतलब छोटी आईडी होगी तो उसने मान सम्मान, लुगाई ने लुगाई नहीं जान रही तुम। हैं? थारी आईडी के बड्डी होगी, थे फॉलोवर और ये व्यू तो आए होंगे, कुत्ते के ने तो भी के होंगे थारे, और तुमने राम लूट लिया। इब और थारे तो पहला भी कहने, इब तुम बकवास करे जाओ, थारे तो पहला भी, पहला थारे महंगे बाग भी कहे, थारा ही कूड़े रुपया हो गया था, तुमने उसको मारी पाछे पला चल लिकड़, और उसका तो ठीक लागी, उसका तो बढ़िया, उसका तो और बड़ा जूत लगना चाहिए, 5-4 लाख की क्या चीज है, और बढ़िया बढ़िया जूत लगने चाहिए थे। हैं? अरे तुम नू सोचो हो, अक वा तो तुमने पाछे छोड़ दी, तुम ही पागल है, म्हारे लेखा उसका चाहे कीड़े पड़ो, हमने कोई मतलब नहीं उस रांड तै, उस रांड तै तो मुझे तो बिल्कुल भी मतलब नहीं। लेकिन नू ना सोचियो, अक भी तुम अपनी एंडन किम्मा हो, कित्तो हो, किम्मा म्हारे बारे में बोलोगी, हम बर्दाश्त नहीं कर। मैं स्टैंड रखो अपना क्लियर, अपना स्टैंड क्लियर रखो, बस सीधी बात है। अपन और कुछ फालतू बकवास नहीं करनी थारे साथ। साइकिल का भी स्टैंड होया करे, थारा तो वो भी कोन्या। कुछ तो स्टैंड रखो, अपना स्टैंड क्लियर होना चाहिए। मेरा शुक्र स्टैंड है ना, मेरा क्लियर है भी, मैं जिसके खिलाफ हूँ, हूँ, चाहे कोई किम्मा कर लो बेशक, और जिसके साथ हूँ, उसके साथ हूँ, चाहे कुछ कुछ कर लो। थारा तो वो भी स्टैंड कोन्या, मतलब तुमने ऊपर चढ़ना है, मान लिया तुमने ऊपर चढ़ना, लेकिन इसका मतलब ये नहीं तुम किसी दूसरे नीचे गिरा कर चढ़ोगी। और दूसरा भी कौन? जिससे तुम हेल्प मांगने जा रहे हो, जिससे तुम दिन रात फोन मैसेज कर रहे हो, जिनसे हेल्प मांग रहे हो, हैं? उसको नीचा गिरा कर, उसको किसी की नजरों में करके, किसी के कहे तो कोई किसी की नजर में ना गिरे, हेल्प मांगण आवे है। स्पेशल मैसेज फोन आते हैं तुम लोगों के, आपा किसे धोरे नहीं करा करते। मेरा तो रिकॉर्ड है, पहला मैं किसे धोरे नहीं मैसेज, पर्सनल में किसे धोरे नहीं मैसेज करा करती, थारे पहला आवे हैं। ऐ जिब तक तुमने गरज है, जिब ते अंजू मलिक, परफेक्ट जाटनी, परफेक्ट जाटनी, गुआना आली गुआनी, चाहे थारे पहला मेरी गैल खूंड भी बाज रहे, जिब भी तुम नू उम्मीद लाओ थे, गुआना आली की गैल सब बात करे तो काम चाल लगा है। मतलब तुम नू टोहते हांडो हो, उसका दुश्मन कौन है, उन दुश्मना ने पकड़ो। दुश्मन है ना, तो नू थारे माध्यम तो दुश्मनी कोनी खत्म करे, और ना थारे माध्यम तो दुश्मनी म्हारी पूरी होवे। अपने दम पर दुश्मनी पूरी होगी। मेरी अपनी पर्सनल जो दुश्मनी है ना, वो अपने स्टैंड पर क्लियर होगी, अपने स्टैंड पर बदले लूंगी मैं। नू थारे वर्गियां दो दो ये जुगले बेच कर ना तुम हवा ले रही हो, बेशर्म लुगाइयो। थोड़ी बहुत तो सोच आनी चाहिए तुमने। मतलब यूज करो और तुम सोचो हो कि परफेक्ट जाटनी है, यूज हो जाएगी लात मार दो, यूज हो जाएगी लात मार दो। किसे पे चेक कोनी लिए, कदे चक्करां में होना, अपना स्टैंड क्लियर हो है, किसे पर रुपये ना ले राखे। एक चवन्नी भी, कितै ला दिया करूँ धोरे तै, किसे पै चवन्नी कोनी ले राखी, न्यू सोचो कितै रुपये लेके किमे बकवास कर राखी है। अर थोबड़े में मारण की भी मत राखूं, जड़ै है उड़ै। अगर म्हारे बारे में कितै भी चर्चा सुन गई ना, अगर इबकी बार किसे नै कोई स्क्रीनशॉट और किसे नै कोई भेज दी, असल में तो वॉइस ना आई है, वॉइस आए पाछे तेरे थोबड़े पै उड़ै लागेगा। फेर बतावांगे, तू के कहै अपने आप में, तू के सोचै है, अक तेरी तो आईडी चाल पड़ी, तेरे तो फॉलोअर बध गए, तो तू तो हवा में उड़न लागी। या दुनिया नै वा भी चढ़ाई थी, अर वा आज देख ले धज्जियां उड़न लाग रही हैं, अर उसकी तो दो तीन बार उड़ ली री, बतौर भी रह रहा। अर तम चढ़न लाग रही हो ना, जुणसी भी यार एंड बैंड ब्रांच आली है ना, अर सारी आओ इसमें, हमने किसे पे कुछ नहीं लेना, ना किसे पे सूट लेना, ना किसे पे रुपये लेने, अर ना कोए म्हारी रिश्तेदारी में तै। जिब ली जी म्हारे पै ना बूझी तो इबके म्हारी सासू लागो हो, तम बताओ। अर फेर भी हमने तो इंसानियत के नाते भी, चलो गलत हो रहा है, गलत हो रहा है। मेरे 50 लाख खागी, मेरे 66 खागी, मेरे भी इतने खागी। अरे तम इतनी खुआण आली हो तो तम इतनी बकवास करो है ना, ये रुपये तो तम लिए बैठी हो, तो मन्ने तो ये बातें बोलनी कोन्या, क्यों ये बातें उसके फेवर में लागेंगी उस रांड के। लेकिन ये फेवर की बोल, लेकिन जो जायज बात है ना, सच्चाई बात यह, रुपये लेके बैठी हो, रुपये दाब्बा भी दाबगी और बदनाम भी अगले कर दिए। चलो वो तो ठीक हो गया, उसकी गैल ठीक होया, उसकी गैल बहुत बढ़िया होया, इसते भुंडा होना चाहिए। अरे बतौर भी रह रही है, सारी ब्रांच आली गैल होना चाहिए। आए मन्ने तो सुनी आज रोहतक आली भी, फोन आवा, डट जा। ए मोटोरोला कित गया? मोटोरोला कित गया बेटा? ए बेरा ना कित बाजे है, बेरा ए ना। लको दिया शायद छोरे ने। अरे फोन कित लको दिया लड्डू तने? अरे फोन आन लग रहा उस पे। फेर सुनूंगी तो कोन्या, इसने लको दिया फोन। तमने थोड़ी बहुत शर्म आनी चाहिए, मतलब आदमी ने यूज करो ना तो कम तुम स्यान नहीं मान सकते ना, तो उसका अपमान भी नहीं करना चाहिए। तो इसलिए अपनी लिमिट में रह के ही आप बात करें। अगर म्हारे बारे में कितै भी कोई चर्चा सुनगी ना, वो नू करे है, वो नू करे है, रुपये ना ले राखे, फ्री में हेल्प करी, जड़ै भी जितनी भी करी, चाहे वो बात कर कसम, सांत्वना दी, चाहे क्यूकर भी, थारी तरह पाणी कोन्या मारा, ए, हम ते तेरे फैन है, मेरा लोग भी फैन है, तेरा फलानू भी फैन है। कौन से कित गए हुए लोग और कित गई है थारी लुगाई? ए, वो गाड़ी हो तुम। ब्रांच, ब्रांच, ड्रामे बनाने का मतलब, ये ड्रामा क्रिएट करके ना, यो काम चाल पड़ा तो थारा, तम नू सोचो, थारा तो सही सिक्का चाल गया इसकी आड़ में, हैं? लूटा खसोटी मचा रखी। भाई, कति सब तै अपील है, सब तै, इस ऑनलाइन आली धोरै, किसे धोरै मत लेओ। दुकान पे जाओ और लेओ, जिस पै कति 100% आपने ट्रस्ट हो और 100% आपने नू लगे जायज है तो उड़ै लियो, नहीं तो जो ये इंस्टाग्राम तै फेमस हो कर है और जो ये दुकान खोल रही है ना, इन धोरै तो कतिए मत लेओ, कतिए मत लेओ, कति बायकाट कर दो भाई सबका। मेरी मानो तो बेबे यार, कमेंट में बताना कौन कौन इन धोरै इनका बायकाट करे है। कति मतलब आईडियां ने भी अनफॉलो मारो और कति रिस्ट्रिक्ट में डाल दो ताकि इनकी वीडियो ना आवे। के गू खा लियो, फिर बेच लियो तुम, ये पार्सल भेज दिए, नू भेज दिए, किसने दिखाओ हो ये? बिजनेस में कंपटीशन होना चाहिए, लेकिन इतना भी इंसान ने गिरना नहीं चाहिए। जो थारी हेल्प करे तुम उसने गिराने के चक्कर में लगी। कुठले है, एक नू उस कूण में बैठी है, वा बकवास करी, एक उस कूण में बैठी है, बकवास करी। ले जिब तो तुमने किसी की जात ना बूझी, तुम बकवास करने लग रही हो अड़े। मन्ने तो सुन के ना, मैं भाई सीधा रोला है मेरा, देख, मैं सहन नहीं करा करती सहज सीध। जायज बात तो देखो करनी पड़ जाए जी, जो हो रही हो, और जो ये ना जाए, तुम ये एंड फेंड भिड़ा रही हो ना, फोन कर कर किसे धोरै, खुद फोन करो तुमने, खुद तुमने मैसेज करे, अरे तुम बकवास लागी करन, वा तो नू है, उसका काम खराब करया होड़ा, उसका नू काम खराब है। थारा काम चाल गया ना, थारा काम चाल गया ना, यो काम ठप भी नू हो जाएगा। और सभी बेब्या तै, सभी काकी ताइयां, सभी लुगाइयां तै, लोगां तै भी, जो लोग अपनी लुगाइयां खातर भी सूट लेवे ना, मारो सरिया कै लात सारी ऑनलाइन आलियां के, एक भी रांड धोरै एक खातर ना लेओ। देख, नू आऊंगी कोडी कोडी कती, फिर बेरा लाग जाएगा इनके बिजनेस कितने चाल रहे हैं। इन ऑनलाइन आलियां धोरै तो कती ना लेओ भाई, अपनी अपनी लोकल मार्केट से लेओ, चाहे वा कित्ते की हो, चाहे गुहाणे की हो, सोनीपत की हो, पानीपत की हो, कित्ते की हो, अपनी लोकल मार्केट से कपड़े लेओ। और जो इन्हू कहे ना, आदमी पहवे हैं, आदमी ये सूट दिखाया करते। आज तक मन्ने तो कदे ये लुगाई तो रांडो, तमने भी इस पर सोशल मीडिया पर ड्रामा खिंडा दिया ना। जिब आई है लुगाई तो सेल्स गर्ल बनकर है ना, तो लुगाई तो सूट लेण लेण जाया करती, आदमी ये दिखाया करते। और ला के कोई ना भिड़ा करता, को तम थारती ये छिक्के कोनी भराणे अगले ने, थारते भिड़ा के जी वो करागा। एक तो उड़ै वा अपने रंडी रोने नारे रोवा है, अक म्हारा तो नू हो गया, म्हारा तो नू हो गया, बेवकूफ लुगाई। लास्ट में ये कहना चाहूँ भाई, इन ब्रांच है, चाहे को वो है, ये भी ये ब्रांच खोल कर ना, ये दूसरा तो न्यारे पाट कहीं भी ये होलसेलर पा को है, बोला, तू मेरे पे कपड़ा ले, तू किसी की छोटी आईडी, थोड़े सूट बिका, तू मेरे पे होलसेल में कपड़ा ले, तू मेरे पे नू ले। एड़े तेड़ा तो बिजनेस ना चाल्या करते, ये एड़े तेड़े उस लुगाई ने भी छेड़े थे, थारी गैल ब्रांचां गैल पार्टिसिपेट कर कने। तो इसलिए भलाई इसी में है भाई, म्हारे तै दूर रहना, मेरे से खास तौर पर दूर रहना, क्योंकि मन्ने यहाँ फॉलोअर फालो कुछ भतेरी रांड रोवै, इतने दिन हो लिए पापड़ पीटती ने, फॉलोअर ना बधे। चाहिए कोई ना फॉलोअर, जितने थारे फॉलोअर ना, इतने आदमी तो मन्ने ब्लॉक करके जा रहे हैं। मन्ने फॉलोअर चाहते तो मैं उनका पाणी नहीं मारूँ, मैं राजी नहीं बोलूँ ना, मन्ने राजी बोलना ना आता ना, दिखावटी। मैं रियल है जो हूँ ना, मैं अंदर से सॉफ्ट हूँ तो बाहर भी सॉफ्ट हूँ, अंदर से हार्ड हूँ तो मैं बाहर भी हार्ड हूँ। बेरा मन्ने थारे चर्चा चल रहा है थारे सोशल मीडिया, इस इन्फ्लुएंसरी पे, इतने साल हो गए, इतने दिन हो गए, इसने पापड़ पीटते, इतने कंट्रोवर्सी कर ली, इतने बार न्यू कर लिया, फॉलोअर तो बधते ना, बधण दे फॉलोअर, तनखा दे के जाएंगे फॉलोअर मन्ने। पता, मन्ने अपनी बात बेबाकी से रखनी है, और वो मैं रख रही हूँ, और वो मैं रखे जाऊंगी, रखती रहूंगी। फॉलोअर बधो ना बधो, मन्ने कोई दिक्कत नहीं, लेकिन मेरे से मत उलझना भाई। राम राम सारे ने, जिसने अच्छा लगा इसको शेयर करना, अच्छे अच्छे कमेंट करना, और बाइकाट इन ब्रांच आलियां का कमेंट होना चाहिए, जो भी मेरी बात से सहमत। राम राम सारे ने।